हेलो नमस्ते प्रणाम हर हर महादेव। हम आप सबके भाई बनी दीपक दीपांशु। आप सभी के स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु राइटर में। तो भैया रो लोग कैसन बानी, हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक हो खम और एकदम ठीक रह मस्त रह स्वस्थ रह और आप लोग अपने काम में व्यस्त रह। तो चलिए भैया, आज हम रोज सब खातिर ले करके आइल बने एगो बहुत ही बढ़िया जबरदस्त लोकगीत बाटे जौन की तर्ज बा भूगोल देवरा प्रमोद प्रेमी भैया के गाना पर, ई धुन पर ई गाना लेकर के आइल बानी। तो हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि हमारे लिखल गाना बनावल वीडियो आप सबके बहुत ही बेहद पसंद आई और अच्छा लगे और आप सबके प्यार दुलार सपोर्ट और आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु के जरूर मिली। तो चलिए, जब भी भैया अभी तक हमारे इस चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए पहले प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए ताकि जो भी वीडियो लेकर के नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि आप सब इस वीडियो को देख सकीजिए और सुन सकीजिए। और वीडियो अच्छा लगी तो भैया प्लीज़ आप लोग इस वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा, लाइक करब जा और कमेंट करके बतलाइब जा कि हाँ लागल कैसन गाना, ये हमारी लिखल गाना कैसन लागल। और जे भी भैया के हमसे पर्सनल गाना लिखवाए हो कि म्यूजिक बनवाए हो कि तो भाई लोग हमारे नंबर पे संपर्क कर सकता लोग। हमारी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स और वीडियो के स्क्रीन पर सभी जगह मिल जाए। तो चलिए, जो वो सबके ज़्यादा समय ना लेते हुए हम तर्ज बता दें कि भूगोल देवरा प्रमोद प्रेमी भैया के धुन पर ही गाना लिखले बानी। हम आप सबके मुखड़ा के डमी करके सुनावतनी, जहाँ दो बार बा कोई दो बार बा आप गावे के बा, आप लोग खुद समझदार में जा समझ में जा। सिंगल सॉन्ग बा, मुखड़ा के डमी करके सुनावतनी। नया नया नाही धनवान भइल बा, नया नया नाही धनवान भइल बा, नया नया नाही धनवान भइल बा, हमरे कोरा में जनुआ जवान भइल बा, हमरे कोरा में जनुआ जवान भइल बा, अरे खा पी के पूरा बलवान भइल बा, खा पी के पूरा बलवान भइल बा, हमरे कोरा में जनुआ जवान भइल बा, हमरे कोरा में जनुआ जवान भइल बा। हमनी के मुखड़ा रहा, आप सबके मुखड़ा कैसन लागल आप सब कमेंट करके जरूर बतलाइब जा। अच्छा लगे तो प्लीज़ आप लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा।